अस्सलाम वालेकुम व्यूअर्स। जी सिंध जी लतीफ़ जी ॿोली हफ्सा सिंधी ऑफिशियल तां मां हाज़िर आहियां। अॼु असांजो टॉपिक आहे अदबी ऐं गैर अदबी लिखण में फ़र्क़ु महसूसु करणु, उहो फ़र्क़ु सम्झणु। अदबी ऐं गैर अदबी लिखण में कहिड़ो फ़र्क़ु आहे ऐं उहो जो मेन बुनियादी ॻाल्हियूं कहिड़ियूं आहिनि उहो अॼु असीं जेको आहे लेक्चर में सम्झंदासीं। अचो त शुरू कयूं। असांजी पहिरीं पॉइंट आहे अदबी लिखतुनि जो फ़नी जोड़जक सां ॿधलु हुअणु लाज़मी हूंदो आहे, जॾहिं त गैर अदबी लिखतूं फ़नी जोड़जक सां ॿधलु नाहिनि हूंदियूं। त फ़नी जोड़जक यानी असां कहाणी लिखंदासीं, जेका नाविल लिखंदासीं त असांखे लाज़मी उनजी जेका आहे फ़न जो लिहाज़ रखिणो पवंदो। बिल्कुलु ईअं ई शाइरी में बि जेका बि असां खणंदासीं सिन्फ़ वग़ैरह त उनजी जोड़जक जो लिहाज़ रखिणो पवंदो। मिसाल तौरु कहाणी में जेको जी जोड़जक फ़नी जोड़जक इहा हूंदी त उनमें ॿोली खे इस्तेमालु कजे, उनजी जेका आहे प्लाट कीअं हुजे, उनजी मंज़र निगारी कीअं हुजे वग़ैरह वग़ैरह। इहे जेके अदबी लिखतूं हूंदियूं आहिनि उनमें फ़नी जोड़जक सां ॿधलु हुअणु लाज़मी हूंदो आहे, जॾहिं त गैर अदबी लिखतुनि उनमें इहा बिल्कुलु बि पाबंदी नाहे हूंदी। ॿी पॉइंट ते अचूं था। अदबी लिखतुनि में तख़यल खां कमु वरितो वेंदो आहे। तख़यल तव्हां सम्झंदा हूंदा तसवुरात, जंहिंजो हक़ीक़त में त को जेको आहे तालुक़ु न हुजे, पर हिकिड़ो ख़याली तसवुर वारा ख़्याल हुजनि। त अदबी जेके लिखतूं हूंदियूं आहिनि उन्हनि में तख़यल खां कमु वरितो वेंदो आहे, पर जॾहिं त साइंसी हूंदियूं आहिनि या गैर अदबी लिखतूं हूंदियूं आहिनि त उहे बिल्कुलु मुशाहिदे जे बुनियाद ते हूंदियूं आहिनि ऐं उनमें को बि तख़यल खां कमु न वरितो वेंदो आहे। उनखां पोइ असांजी टी पॉइंट आहे गैर अदबी लिखतूं जहिड़ो कि साइंसी लिखतूं थी वियूं जज़्बे खां आजू हूंदियूं आहिनि। त बिल्कुलु बि हूंदो आहे जेके साइंसी लिखतूं हूंदियूं आहिनि उन्हनि में को बि जज़्बो न हूंदो आहे, बसि असांखे ॼाण मिलंदी आहे ऐं असांजो जेको हूंदो आहे न ज़हन क्लियर थी वेंदो आहे, ॼाण मिलंदी आहे, पर असांजे ज़हन ते को बि असरु कोन विझंदियूं आहिनि। जॾहिं त उनजे बरक्स जॾहिं त अदबी लिखतूं जज़्बनि सां टिमटार हूंदियूं आहिनि। बिल्कुलु ईअं हूंदो आहे जज़्बी लिखतूं असां जेके पढ़ूं उनमें कहाणी थी विया, नाविल थी विया, हुनमें जेको आहे न तमामु जेको जज़्बनि सां ऐं ख़्यालनि सां जेको आहे न टिमटार हूंदियूं आहिनि ऐं पढ़ंदड़ जे दिलि ते तमामु सुठो असरु छॾींदियूं आहिनि। उनखां पोइ असांजी चौथी पॉइंट आहे अदबी लिखतुनि जो मवादु इंसानी दिलचस्पी ते मुश्तमिल हूंदो आहे, पर जॾहिं त गैर अदबी लिखतूं उन शर्त खां आजो हूंदियूं आहिनि। मिसाल तौरु असां ॾिसूं त अदबी लिखतूं जहिड़ो कि कहाणियूं, नाविल, मज़मून, मक़ाला ज़रूरु ॼाण सां गॾु इंसानी दिलचस्पी ते पिणु मुश्तमिल हूंदा आहिनि। त बिल्कुलु बि ईअं ई आहे जेके अदबी तख़लीक़ूं हूंदियूं आहिनि त कहाणी थी वई, नाविल थी वियो, मज़मून, मक़ाला, त उहा ज़रूरु जेका आहे न असांखे पढ़ण सां गॾु ॼाण सां गॾु दिलचस्पी बि मिलंदी आहे ऐं असांखे एतिरी दिलचस्पी थी वेंदी आहे जो असां पढ़ंदासीं त पोइ छॾंदासीं कोन, बसि इहो असांखे पूरो करिणो आहे। इहा हिकिड़ी दिलचस्पी आहे, हिकिड़ी विंदुर आहे, माना हिकिड़ो इंसान जो ज़हन आहे तू एतिरो पढ़ण ते मजबूर करे थो। जॾहिं तुंहिंजे बरक्स गैर अदबी जेके लिखतूं हूंदियूं आहिनि त उन्हनि में बिल्कुलु बि इंसानी दिलचस्पी न हूंदी आहे, बसि उहे सिर्फ़ु ॼाण ते मुश्तमिल हूंदियूं आहिनि। गैर अदबी लिखतुनि जे बरक्स अदबी लिखण में एतिरी ख़ूबसूरती, एतिरो न हूंदो आहे जो असुलु लेखक गैर अदबी लिखतुनि जे बरक्स, ठीकु आहे न, अदबी लिखण में एतिरी त ख़ूबसूरती, एतिरो त हूंदो आहे जो असुलु लेखक जी ज़ात ब लिखण मां ज़ाहिर थी पवंदी आहे। त बिल्कुलु बि ईअं हूंदो आहे। गैर अदबी जे बरक्स असां जेको आहे अदबी लिखण जी तरफ़ ॾिसंदासीं न त केतिरा ई कहाणीकार अहिड़ा आहिनि जो उन्हनि जी कहाणियुनि में, उन्हनि जे लिखण में एतिरी त दिलचस्पी हूंदी, एतिरो त मन में कशिश हूंदी जो भले हुनजो नाम बि न हुजे, पर जेको आहे न पढ़ण सां ई ख़बर पइजी वेंदी त इहा फलाणे लेखक जी कहाणी लिखियलु आहे। इहो हिकिड़ो इंसान जे ज़हन ते दिलचस्पी जो जेको आहे न हिकिड़ो मयार आहे, त हुन में एतिरी दिलचस्पी थिए थी जो हुन लेखक जी जेका आहे लिखण मां ई ज़ाहिर थी पवंदी आहे। उनखां पोइ
ग़ैर अदबी लिखतुनि जो बुनियादी मक़सदु ॼाण ॾियणु हूंदो आहे। जॾहिं त अदबी लिखतूं पढ़ण सां ई ख़ुशी ऐं सुकून जो अहसासु पैदा थींदो आहे। बाक़ी में ईअं आहे, जॾहिं असीं ग़ैर अदबी लिखतूं को पढ़ूं था त को साइंसी को थी वियो, टॉपिक थी वियो, का थ्योरी थी वई, त असांखे ॼाण त मिलंदी, उहो टॉपिक थी क्लियर थी वेंदो, पर असांजे दिलि खे ज़हन खे उहा ख़ुशी महसूसु न थींदी जेका असांखे अदबी लिखतुनि पढ़ण सां पोइ थींदी। ऐं इहे जेके कुझु मेन फ़र्क़ु आहे अदबी लिखतुनि ऐं ग़ैर अदबी लिखतुनि में। उमेदु आहे तव्हांखे अदबी लिखतुनि ग़ैर अदबी लिखतुनि में फ़र्क़ु ज़रूरु सम्झ में अची वियो हूंदो। तव्हांखे वीडियो पसंदि अचे त ज़रूरु लाइक कंदा, शेयर कंदा। महिरबानी, मिलूं था वरी ॿिए लेक्चर में।